नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव टूरा छत्तीसगढ़िया, मैं हूं आप मन के साथ उमाशंकर साहू। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो हमर साथ मौजूद हे छत्तीसगढ़ी जगत के एक जाने माने कॉमेडी यूट्यूब सेंसेशन, जे ह सोशल मीडिया के जमाना म हर वर्ग के बीच अपन खास पहचान बनाए हे। छत्तीसगढ़ के दर्शक मन एला दूजेराम निषाद, रामू यादव के बाद कॉमेडी किंग के नाम से जानथे। जी हाँ संगवारी, आप मन सही समझे, हमर साथ मौजूद हे अमलेश नागेश। सबसे पहली तो आप ला नमस्कार और जितना भी दर्शक है सबो के नमस्कार, जय जोहार। और नागेश जी, आप मन के बारे में थोड़ा बताओ, आप मन कहाँ से हो, कैसे आए हो? संगवारी, मैं हवों गरियाबंद जिला से, छुरा ब्लॉक से, मोर गांव हवे कामराज करके। गरियाबंद जिला, छुरा ब्लॉक, ग्राम कामराज। अच्छा, आप मन वीडियो बनाए हो, बनाना शुरू करे हो, तो वीडियो बनाए के आप मन ला विचार कैसे आइस कि मोला वीडियो बनाना चाहिए, यूट्यूब में डालना चाहिए? संगवारी हो, ये ह बात हरे कम से कम 2015-16 के आसपास, जब यूट्यूब में मैं यूट्यूबर मन ला देखों, तो फिर मोला भी लगिस कि वीडियो बनाना चाहिए करके। तो फिर ये सब अचानक भयानक हो जाथे, कुछ सोचे समझे नहीं लागे। मतलब अचानक भयानक पूरा सोशल मीडिया में तबाही मचा दे आप मन। हाँ, बिल्कुल। तो आप मन के जो किरदार है, भैरा का किरदार है, या अमलेश नागेश, या टोनही किरदार है, या बीड़ू किरदार है, ये किरदार बनाइस कहाँ? जो कैरेक्टर के जो बात करत हे भैया हा, वो कैरेक्टर मोर स्टोरी मांग करथे। जब स्टोरी लिखे बैठथों तो मोला लगथे कि यहाँ पे कोई कैरेक्टर चाहिए, तो फिर कैरेक्टर अइसने अपने अपन बनत जइसे कि जब कका के कैरेक्टर रहिसे, अभी कई ठो वीडियो में मोर पड़ोसी वीडियो होथे, मैं लगभग मोर 12 से 15 कैरेक्टर एक ही झन करथों, तो फिर वही हरे, जब स्टोरी मांग करथे कि मोला पड़ोसी चाहिए या फिर कोई चाहिए, डॉक्टर चाहिए, टीचर चाहिए, न्यूज़ एंकर चाहिए, बहुत सारा कुछ हावे, तो फिर स्टोरी मांग करथे ओकर सबसे। तो सबो ला आप ही मन कर लेथा पूरा? बिल्कुल, बिल्कुल। जैसने जैसने मन करथे। बिल्कुल। अच्छा, आप मन के जो किरदार है ओकर बारे में कुछ बताओ कि कैसे लिखे हो, कहाँ से ऐसे वाला? का स्टोरी राइटिंग, एडिटिंग वगैरह सब मैं करथों, खुद करथों सब चीज़ ला। तो फिर जब स्टोरी लिखथों तो फिर एक अकेला तो सब चीज़ कैरेक्टर करथों ना, है ना, तो फिर मैं दूसरा आदमी तो नहीं रहे मोर पास, तो फिर कैरेक्टर बनाए बर लगथे, तो फिर दूसरा कैरेक्टर हो जाथे। और अतना छत्तीसगढ़ के जनता प्यार मया दुलार दिस हे कि वही कैरेक्टर मन आज एक ठो अलग पहचान बना ला रहे। बात रहे भैरा काका के, बीड़ू के रहा, या फिर बाबू, माँ, जो भी जितना भी कैरेक्टर है, सब अपन अपन जगह में अलग पहचान बनाए हैं, अलग अलग छाप छोड़े हर जन के में। अच्छा, शुरुआती दिनों में आप मन ह जब वीडियो बनाना शुरू करे हो, तो आदमी मन बोलथे कि ये का वीडियो बनात हस, तो आप मन के साथ ये सब चीज़ होइस कि नहीं होइस कि ठलहा बैठे का वीडियो बनात हस, ये सब चीज़? नहीं, बहुत झन बोलथे स्ट्रगल वाले दिन आथे ऐसे करके, लेकिन मोला स्ट्रगल वाले दिन तो नहीं लगे। स्ट्रगल होबे नहीं करे, पहली बात मोला लगथे। जो भी करथन वो काम हरे, और हमन वहीच में खुश रहथन। जब छोटे पैमाना में काम करथन तो ओमे खुश रहथन, जब बड़े हो जाथे आदमी तो फिर बड़े पैमाना में खुश रहथे, है कि नहीं? तो मोर पहले भी वो काम रहिस हे, तो फिर मैं उतना वो नहीं करे हूँ। जैसे पहला दूसरा वीडियो आइस मोर, सब वायरल रहिस हे लगभग शुरू से, सब जनता प्यार दीन हे, नहीं बोल सकूँ ओला कुछ। अच्छा, तो आप मन के जो वीडियो वायरल होइस हे, तो आप मन नॉर्मल आदमी से मतलब एक सोशल मीडिया सेंसेशन बन गए, आप मन ला हर लोगन मन पसंद करिस, तो कैसे लेते हो ये चीज़ ला आप मन? मोला नहीं लगे कि मैं यहाँ कोई बहुत बड़े आदमी हूँ, मैं नॉर्मल आदमी हरों, मोर काम आदमी मन ला हंसाना है बस, और कुछ नहीं, बस वीडियो बनाता हूँ मैं। अच्छा, दूजेराम निषाद, रामू यादव और होरा वाला के बाद छत्तीसगढ़ी दर्शक मन ह आजकल अमलेश नागेश ला बड़ पसंद करथे, ते चीज ला कैसे देखथव आप मन? वो तो जनता मन के मया दुलार हरे कि मोला अतना पसंद करथे ते हा। और सब अपन अपन जगह में सब सही हावे। बहुत ही, हम बचपन से जितना भी हमर कॉमेडी किंग मन हे, ओकर मन के वीडियो देख देख के सबके सीखे हन और बस ओकर बहुत इज्जत करथन और सबो कोई ला जय जोहार। अच्छा, आप मन अब यूट्यूब से छत्तीसगढ़ी सिनेमा में पदार्पण करत हो, तो कैसे लगत हे आप मन ला? बहुत ज़्यादा खुशी की बात हरे कि मैं यहाँ छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अभी मोर पहला फिल्म है, मैं बहुत सारा काम करे हूँ। एकर पहले हरिस बेनाम बादशाह में एक ठो सॉन्ग में रहे हूँ और अभी फिल्म आथे जेमे मैं यहाँ डार्लिंग प्यार झुकता नहीं करके, ओमे मैं हीरो के दोस्त हावो। तो फिल्म में कॉलेज फ्रेंड हो और रूममेट भी हावो। तो फिर बहुत ज़्यादा अच्छा लगिस फिल्म में काम करके, बहुत ही पारिवारिक फिल्म है, बहुत सुघर फिल्म है। डार्लिंग प्यार नहीं झुकता में आप मन ह सह कलाकार की भूमिका निभाए। हाँ। तो ये कौन टाइप का किरदार है? ये भैरा काका टाइप के है या ओकर से डिफरेंट है? एमे नहीं, एमे कैरेक्टर हवे मोर बीड़ू के। बीड़ू के, हाँ, हाँ, बीच में छत्तीसगढ़ी भी बात होथे और कभी-कभी थोड़ा सा हिंदी जो टोन रहथे ना बीड़ू के, काबर मुंबई से आए हे, ऐसे कैरेक्टर रहिस हे बीड़ू के, तो फिर वही टोन होथे, बात होथे। आप मन के जे पिक्चर के ट्रेलर रिलीज होइस हे, तो आप मन के जुगलबंदी जो है दादू साहू अउ मनहर जी के साथ अच्छा जमे है, तो का कुछ प्रयास करबे जोड़ी जमाए बर आप मन? ये तो सब स्टोरी रहिसे और जो स्टोरी लाइन रहिथे ओकर हिसाब से जमाए लगथे और बहुत अच्छा लगिस दादू और मनहार साथ काम करके बहुत अच्छा लगिस हे। और ये सब देखे बर, अभी इंटरव्यू में तो नहीं बता सकों सब चीज़ ला, तो बिल्कुल ये फिल्म देखे बर जाओ, सब पता चलही आप मन ला। आप मन ह मन कुरैशी के साथ काम करो, छत्तीसगढ़ी सिनेमा के सुपरस्टार, तो छत्तीसगढ़ी कलाकार मन के एक ठो सपना रहिथे कि मैं ह करण खान, एक्टिंग किंग माने जाथे, ओकर साथ काम कर लूँ, ओकर बाद मन कुरैशी के साथ काम कर लूँ। आप मन पहला पिक्चर में करण खान के साथ काम करो, हाँ। दूसरा पिक्चर के साथ मन कुरैशी के साथ काम करो, तो का कुछ का अनुभव रहिस आप मन के? जो मैं काम करथों अपन छोटे स्तर में काम करथों और जो फिल्म लाइन होथे और बहुत बड़े काम होथे, यहाँ हर चीज़ सिस्टमेटिक होथे, तो पर बहुत कुछ देखे सीखे बर मिलिस हे और करण खान सर साथ काम करे के मौका मिलिस, बहुत ज़्यादा अच्छा लगिस और मन सर के साथ काम करे। आज ये चीज़ ला मैं ह एक्सप्लेन तो नहीं कर सकूँ, लेकिन बहुत ज़्यादा दिल खुश होगे, गदगद होगे एकर मन से काम करके, बहुत कुछ सीखे हों मैं सबसे। बस। और डार्लिंग प्यार है झुकता फिल्म के बारे में थोड़ा बताओ, भैरा काका के स्टाइल में, आप मन के जो फिल्म मन के स्टाइल है वो। संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं बहुत ही सुघर पारिवारिक और रोमांटिक फिल्म हावे, और जेमे मैं, दादू और मन सर, संगवारी हो, एक ठो रूममेट हावन और यही में पूरा हमर स्टोरी घूमे हे, जेमे बहुत सारा कॉमेडी हावे और बहुत सारा इमोशन सीन हावे। तो फिर बिल्कुल ये फिल्म ला देखो, बहुत ज़्यादा मज़ेदार फिल्म है, तगड़ा बने हे, फाइट सीन हावे, हर चीज़ हावे। तो फिर एक बार जरूर बिल्कुल देखो। आप मन ह दर्शक मन से का अपील करना चाहत हो? हाँ, संगवारी हो, 3 दिसंबर का आथे डार्लिंग प्यार झुकता नहीं। तो बिल्कुल सिनेमा घर में जहू देखू और छत्तीसगढ़ के जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आही ओला मया दुलार दू। अभी आथे डार्लिंग प्यार झुकता नहीं, तो फिर आप मन से आशीर्वाद के आशा करथों, आप सबो झन से। बस मया बनाए रहो, इसने आशीर्वाद देत रहो। लास्ट सवाल, आप मन एक यूट्यूबर हो और आजकल मतलब सोशल मीडिया में छाए हो, तो आप मन ला देख के नवा लइका मन प्रेरित होवत हे, यूट्यूब वीडियो बनात हे, सोशल मीडिया में छावत हे, तो उमन ला आप मन का कहना चाहत हो? बिल्कुल। जितना भी हमर क्रिएटर भाई हे जो नवा नवा क्रिएट करत हे कुछ भी वीडियो, तो भाई हो बिल्कुल कभी रुकना नहीं है। जो मन में आथे वो सब बना दो, लेकिन बस एक चीज़ के ध्यान रखो कि अभी के सोशल मीडिया में कुछ भी कंटेंट रिलीज कर देथे हैं, तो फिर देख ताक के करहू हमेशा, लगे कि लइका भी देख सके, बड़े भी देख सके, और सबके आत्मसम्मान काकरो ला मत ठेस पहुँचे, ऐसे वीडियो बनाहू। और बस हमेशा आप मन पर सपोर्ट रही, जैसने मोला सपोर्ट करथो वैसने आप मन भी सपोर्ट करहूँ मैं, हाँ, बिल्कुल। और हमेशा वीडियो डालो यार, कभी मत रुकू, हार मत मानू। आप मन के जो फिल्म है डार्लिंग प्यार नहीं झुकता, वो कौन कौन थिएटर में लगा जाएगी? उतना मोला नहीं पता भैया। अच्छा।